नमस्कार मां चंद्र प्रकाश दादलाणी सिंधी विभाग गवर्नमेंट कॉलेज अजमेर में एच ओ डी जे पद ते कमु करे रहियो आहियां अॼु तवां तव्हांखे सीनियर सेकेंडरी सिंधी जो सबक तेरों मूं शादी छो न कई जे बारे में ही सबक पोपटी हीरानंदाणी आत्मकथा मुइंजी हयाती जहाँ सोना रोपा वर्क उनमें लिखो है दर्जन में स्त्री साहित्यकार के पढ़ी चुका उन्हनि मां सिंधी अदब जी नाम्यारी ऐं बेबाक लेखिका आहे पोपटी हीरा नंदाणी तूफानी टहकन जी राणी महान सिंधी लेखिका सिंधी साहित्य लाइ कुदरत जो ॾिनल हिकु नायाबु तोहफ़ो आहे संदसि लिखियल साहित्य असांजे जीवन लाइ सिख्या ऐं प्रेरणा आहिनि लेखिका पंहिंजी आत्मकथा ज़रिए जीवन जे अहम घटनाउनि जो विचूर ॾिनो आहे जंहिं मां संदसि इरादनि मक़्सदनि इच्छाउनि ऐं आशाउनि खे समुझी सघिजे लेखिका पंहिंजे व्यवहारिक जीवन जे ललकारुनि खे सचाईअ ईमानदारीअ ऐं बे बेबाकीअ सां कयो आहे जंहिं करे खेसि मर्दानी लेखिका बि कोठियो वियो आहे तव्हां कॾहिं कंहिंजी आत्मका पढ़ी आहे तव्हांखे ख़बर आहे त आत्मका छा थींदी आहे आत्मकथा उहा आहे जंहिंमें लेखक पंहिंजे जीवन जी सॼी विचूर सचाईअ सां ईमानदारीअ सां पाठकनि जे अॻियां रखे थो अचो त संदसि मुंहिंजी हयातीअ जा सोना रोपा वर्क जे हिकु वर्क यारहें खे पढ़ूं ऐं कीअं न उन हयातीअ जे वर्क़नि खे पोपटीअ रंग पखेरे, सोना रूपा मंज़रु पढ़ंदड़ आॾो पेश कया आहिनि हिन पाठ जो मक़सदु आहे व्यवहारिक जीवन में ईंदड़ मुख्य मसइलनि जो बयानु करे पंहिंजी सुञाणपु कायमु करण लाइ थींदड़ संघर्ष जो इज़हारु करे नारीअ जी सुजाॻीअ जो वर्णन करे आत्मकथा लिखण जे मक़सद खे पेश करे सघंदा आत्मका जे तत्वनि जे आधार ते सबक़ु जी छंडु छाणि करे सघंदा असीं पाण अमीर दिलि जी विलायत सां तरील जी तदबीर उते हले कान का इहा शाइरी कल्याण आडवाणी साहिबु लिखी आहे पाठ में पोपटी हीरा नंदाणीअ पंहिंजे बचपन जी यादियुनि के ताज़ा कंदे ऐं तंहिं वक़्ति माहौल जो ॾाढो ख़ूबसूरत बयानु कयो आहे त में तंहिं वक़्ति ॾेती लेतीअ प्रचलन हो त जो बयानु कंदे हिन ॿुधायो आहे लेखिका ॿुधाए थी त लेखिका हैदराबादी आमिल घराणे में पैदा थी हुई उनखे तमामु फ़ख़्रु हो त उहा आमिल घराणे जी हुई पर गॾु गॾु लज़ु बि ईंदी हुयसि लज़ु इन करे ईंदी हुयसि जो उन वक़्ति आमिल घराणनि में शादीअ जे वक़्तु ॾेती लेतीअ जो ॾाढो वधीक प्रचलन हो लेखिका खे इहा ॻाल्हि कॾहिं बि न वणंदी हुई त ॾेती लेती शादियुनि में ॾिनी ऐं वठी वञे आमिल घराणनि में छोकिरियुनि खे हर तरह सां लाइक़ु बणायो वेंदो हो खेनि ज़हिनी या सामाजिक ॻाल्हियुनि जे में विकास करण जो हर को वर्ज़ु ॾिनो वेंदो हो पाड़े ॻारे डिग्रियूं हासिलु कराए इल्म में लिआत सां सिंगारियो वेंदो हुओ रधणु पचण जा कम बि सभु सिखारिया वेंदा हुआ पर जंहिं वक़्तु शादीअ जो वक़्तु ईंदो हुओ औरत खे ऐं और मर्द खे बराबरि न सम्झियो वेंदो हुओ मर्द शादीअ लाइ छोकिरियुनि जे शर्तू रखंदा हुआ उन्हनि माइट उन्हनि उन घुर उन। कंदा उन। हुआ औरत जे दर्जे के बराबर करे मर्द पंहिंजे कम ऐं कमाईअ बाबत, हुनखे हर का ॼाण ॾींदो आहे ऐं हर कम में खाओ सलाह वठंदो आहे हिन वक़्ति आमिल छोकिरियूं या शादी करण इनकार कंदियूं या ग़ैर सिंधियुनि सां ई विहांउ रचाईंदियूं आहिनि जो, जो किसो यादि अथमि हू पीउ खे अधु लखु रोक में एतिरनि ई पैसनि जो ज़ेवर कपिड़ो ॾियण लाइ तयारु हो पर धीरज़ु ज़िदु ॿधे त मां ॾहिकायुनि जीअं शादीअ में सौदेबाज़ी पसंदि की न कंदसि हुनखे पिणस घणो ई सम्झायो खुद तां टपो ॾेई पाण ख़तमु करण जी धमकी ॾिनई पर धीरजु न मञियो ऐं वञी हिकु अंग्रेज़ सां शादी कयईं ईअं ॾींहों ॾींहुं आमिल घरनि में इन तरह जूं शादियुनि जो तइदादु वधंदो वियो छोकिरियूं गैर सिंधियुनि में थियूं पढ़जनि त स्वाभाविक छोकिरा बि ईअं ई था कनि पर असांजे वक़्त में सफ़ा ॻाल्हि ॿी हुई छोकिरे जा माइट वठण में ई पंहिंजो शान सम्झंदा हुआ रोक हज़ार ॿोलिया वेंदा हुआ ऐं पाण साण ॿोलण खां सवाइ छोकिरीअ लाइ जेवर विहाणा चादरूं रगियूं घर में पाइण जहिड़ा कपिड़ा उत्सव में पाइण जहिड़ा कपिड़ा वग़ैरह वग़ैरह सभु घुर कंदा हुआ चवण जो मतिलबु आहे त उन वक़्ति ले, लेती लेतीअ जो तमामु वधीक वाइपो हो छोकिरीअ जा ईअं चइजे त नव खां चोटीह ताईं सभु दहेज जो सामान ॾिनो वेंदो हो जेको हिन लेखिका खे तमामु बिल्कुलु बि कोन पसंदि हो इन करे हिन हमेशह इहो चाहियो त मां भले शादी न कयां पर ॾेती लेती मां पंहिंजो पाण खे विकिणंदुमि कोन मां पंहिंजे शादीअ लाइ इन तरह जी शर्त हरगिज़ मंज़ूरु न कंदुमि इन करे लेखिका हिकु हंधि चयो आहे त मूंखे पंहिंजे लाइ घोटु ख़रीद करिणो कीन्हे मां पंहिंजे लाइ घोटु कोन ख़रीद कंदुमि पर हैदराबाद में हिकु ॿ मौक़ो अहिड़ो आयो जॾहिं लेखिका जे भाउ पंहिंजी जाइ विकिणी करे ऐं उनजी शादी कराइण थी चाही पर लेखिका खे इहा ॻाल्हि बिल्कुलु बि न वणी हुन पंहिंजे भाउ खे जीअं तीअं सम्झाए चयईं त मूंखे इन तरह जी शादी न करणी आहे हिकु दफ़ो हुन खे घर वारनि घणेई दफ़ा उनखे मिंथू कयूं इन लाइ चयो त तो तोखे तो शादी करणी ई पवंदी हिकु दफ़ो हुन जी वॾी भेण हुनजे घर आई ऐं माउ खे चयाईं त जवान छोकरी घर ईअं वेठी हुजे यो सुठो नथो लगे लेखिका खां बिना हा कराए ही घर वरी उन लाइ ॻोल्हा शुरू कई उन वक़्ति लेखिका जी उमिरि टीह साल हुई ऐं उहा जवानीअ जोश में हुई पर हालतुनि मुजिबि हुन घणो विद्रोह न करे सघी ॾेती ॾेती न वठण जो आदर्श मञण वारा घणाई छोकिरा हुआ पर उन्हनि मां के गंजा के गांधी टोपी वारा के आर्य समाजी हुआ हिंदुस्तान जहिड़े मुल्क़ में आदर्शी ऐं समाज सुधारक सॾाए کو को न को मतिलबु सिद्ध करण वारा जज़ा ई हूंदा आहिनि लेखिका इन्हनि ॿाहिरनि तरह जे परदनि जे सख़्तु बरख़िलाफ़ु आहे इन लेखिका चवे थी त मूं किथे बि हा की कई औरत सां शादी करे मथुसि महिरबानी करण जो ख़्याल खां ई मूंखे नफ़रत आहे मां हिंदू धर्म जी ॻाल्हि आहियां प्राचीन षियुनि जी फ़ैलसुफ़ीअ लाइ बेहद घणी इज़त आहे वेद, स्मृतियूं उपनिषद पुराण रामायण महाभारत इन्हनि ते टीकाऊं अॻियूं ऐं हाणोकियूं सभु पढ़ियूं अथमि ऐं उन्हनि मां कंहिंजो गहराईअ रीति अभ्यास बि कयो अथमि पर जेके ज्ञान जो अखडी अर्थ कम आणींदा आहिनि जेके समाज जे निरर्थक लीकनि ते हलण लाइ जोर भरींदा आहिनि जेके सम्झणु बिना ई कर्मकांड जे विधियुनि जी पोइवारी करणु लाज़मी सम्झंदा आहिनि उहे मूंखे ॾिठा बि कोन वणंदा आहिनि मतिलबु त लेखिका हर आडंबर खां परे हुई कंहिं बि आडंबर खे कोन्ह मञींदी हुई ख़ैरु अॻियां लिखे थी लेखिका त ख़ैरु मूं हा या न त कई सो हिक ॾींहुं मुंहिंजे घर वारा हिकु इंजीनियर खे ॻोल्हे आया वीह हज़ार रोक ऐं पंद्रहं हज़ारनि जो जेवर कपिड़ो ॻोल्हियो वियो अमीर अमीअ मूंखे नंढीअ भेण जे शादीअ जो वास्तो ॾिनो अमीअ खे डपु हुओ त मां शादी न कंदसि त मुंहिंजी नंढी भेण कमला जी पिणु शादी न थींदी ख़ासि करे मुंहिंजी ॾेती लेतीअ वारी शादीअ खां इनकार करण जी हालति में हुन जी शादीअ में रंडक पइजी सघे थी छाकाणि त माण्हू चवंदा त हीअ हीअ धीउ खे कुझु ॾियण ई कोन था चाहिनि पर मुंहिंजे मन में ज़बरदस्तु हलचलि मची वई पुछा कंदी मां उन छोकिरे सां वञी गॾियसि उन वक़्ति हू रस्तनि जूं मापू वठी रहियो हो मां स्कूल पूरे थियण बैदि उते हुअसि निटाइण उस में मूंखे उते ॾिसी उहो वायरो थी वियो मूं खेसि चयो मां झगड़ो करणु न आई आहियां सिर्फ़ु ॿुधाइण थी चाहियां त मूंखे शादीअ में सौदेबाज़ी पसंदि कोन्हे तोखे भेण कोन्हे इन करे तूं इहो बहानो बि ॾेई नथो सघीं त तोखे हुनजी शादीअ लाइ पैसा खपनि आख़िर बि मुंहिंजी मिट माइट पैसा छो ॾियनि तोखा बि त वधीक कमाईंदी आहियां पढ़ियल मां वधीक आहियां पोइ छो न तुंहिंजा माइटु मूंखे पैसा ॾियनि ईअं थिए त वाह न त हीअ शादी थी न थींदी हू हको बको थी वियो पहिरीं त हुन अशराफ़ बेब कीन ॿोली नेठि चाहीं हीउ रिवाज़ आहिनि मां पंहिंजनि माइटनि खे कुझु चई नथो सघां जीअं मुंहिंजी तुंहिंजी मर्ज़ी आहे तीअं ई थींदो शाम जो हुन जे घरां मिसिरी ते ॾिनलु सुट ऐं वाच मोटी आई अमीअ पंज ई आङुरियूं करे पंहिंजे ललाट ते रखियूं घर में जिनसी तूफ़ान मची वियो पर मां कननि में आङुरियूं विझी घर मां ॿाहिरि हली वेंदी हुयसि शादी हिंदुस्तान ऐं धर्म ऐं शादी लफ़्ज़नि सां जिनसी मखोल कयो वेंदो आहे कहिड़ी छोकिरी आहे जा शादी करणु नथी चाहे मां बि त हिकु निंगरी हुअसि विवाह रूपी नाते सां पाण खे जोड़े हिकु कुमारी मिट माइटु सर्तियूं सखियूं ॿाल पिणु यादगिरियूं ऐं ॿिया अनेक क़िस्मनि जा मोह ऐं ढंग त्यागे थी हूअ पंहिंजो नालो ऐं हस्ती पंहिंजे पतीअ जे नाले ऐं हस्तीअ में गुम करे छॾे थी विवाहिता स्त्री प्यार जो हिकु झरिणो बणिजी पवे थी शायदि संदसि हर हिकु उजवो प्यारु ॾियण लाइ ई खलकियो वियो आहे शादी शादीअ बैदि हूअ ॾींदी ईंदी रहे थी लोक लजा ऐं मंझता जे शीखुनि जे नबड़ी किले में बंदि थी हिकु लचकेदार ऐं लुडणे शरीर वारी कुमारी शादीअ बैदि निहायत मज़बूतीअ सां कदम खणे थी पर इहो सभु तॾहिं थिए थो जॾहिं पतीअ वटां खेसि प्यारु मिले थो ऐं पति हू प्यार जो बुनियादु नोटनि बैगुनि ऐं मिल्कियत सूटनि ते रखे थो त पोइ शादी तोते तोतीअ ते जे गॾु रहणु वारो पिञरो ई त बणज बणिजंदो हा मां निराश थी वियुसि थोरी न निहायत ई घणी पर मूं शादी न कई इन लाइ मूंखे को बि अरमान किन्हे अजब ऐं हैरत जी ॻाल्हि इहा आहे त मूं पंहिंजा पैसा पंहिंजी देती, देती लेतीअ लाइ कमु न आंदा पर भेण जी शादीअ में मूंखे उहो सभु कुझु ॾियणो पियो ऐं उन नफ़रत आमेज़ उज़रे में ई ॾियणो पियो जंहिंखां मूंखे चिर हुई हुनजे सहुरनि शादीअ में गिनियूं घुड़ियूं घणे घणे नोट वरिता ऐं छिके छिके शयूं पेसा ऐं सुखड़ियूं हासिल कयूं पंहिंजे आदर्श ते मां पाण कुआरी वेही सघियसि पर ॿिए कंहिं कीअं थिए क़ुर्बानी वठी सघियसि अफ़सोसनाक ॻाल्हि इहा आहे इहा ई आहे त समाज जी हालति इन नमूने भरियलु आहे जो औरत ज़ंजीर जी हथकड़ीअ में ॿधिजी बंधननि में जकड़ी ऐं झकड़ी वञे थी इहा हिन फोपटीअ जो तमामु बहितरीनु लिखियलु मुंहिंजी हयाती ऐं सोना रूपा जो हिकु वर्क हिकु पाण पन्नो पढ़ियोसीं हिन पाठ में असां गद जूं शाखूं कहाणी नॉविल नाटक मज़मून एकांकी एक सफ़रनामो रेखा चित्र रिपो ऐं जीवनी थींदियूं आहिनि जंहिं मां जीवनीअ ते पा पढ़ोसी आत्मकथा एक मुख्य विधा है आत्मकथा हसीनी अहवाल है मनोवैज्ञानिक छेद का एक कलात्मक चीज है आत्मकथा में आत्म इज़ार की प्रक्रिया कलात्मक रूप करे थी यो ही है जो आत्मकथा पढ़ने असें आनंद आए कलात्मक सुंदरता हुअणु सबबि कंहिं आत्मकथा खे साहित्य में शुमार कयो वेंदो आहे आत्मकथा में लेखक जेतिरो पंहिंजे बारे में ॼाणंदो आहे ओतिरो ॼाण ॾियण जी कोशिशि कंदो आहे जंहिं में संदसि पूरो जीवन ई आईने वांगुरु साफ़ु नज़र ईंदो आहे त अहिड़ी रचना साहित्य जे हक़ीक़ी घटनाउनि ते आधारित आहे वेझिराई सां पंहिंजे बारे में खुदि लिखियल जीवन जी कथा ई आत्मका आहे मिसाल तौरु जीअं गोविंद माली पंहिंजी आत्मका अदब ऐं अदीब नाले सां पंजनि भाङनि में छपाई आहे गोविंद माली सिंधियत जो रूह रिहाण हिन जी लिखणीअ में सिंधी ऐं सिंधियत जो छट ऐं सामाजिक मसइलनि जी ओख ॾोख कयलु आहे अहिड़ीअ तरह पोपटी हीरानंदानीअ जे आत्मका में सिंधी समाज जे बदलजंदड़ कदुरनि ऐं तहज़ीब जी ॼाण जार जार्ण आहे जीअं कहाणी मज़मून नाटक या आत्मका जा तत्व आहिनि तीअं तत्व आहिनि उहे कहिड़ा आहिनि पहिरियों जीवन जे अहम घटनाउनि जो वर्णन हिन आत्मका लिखण लाइ कंहिं बि राइटर खे जो विशेष ध्यानु रखिणो पवंदो आहे जंहिंमें पहिरियों मां ॿुधायोमांव जीवन जे अहम घटनाउनि जो वर्णन ॿियो आत्मीयता खपे टियों उन वक़्त जे वातावरण जो परिचय अगरि तव्हां का आत्मका लिखो था ऐं उनखे जंहिं वक़्तु उहा घटना घटी आहे उन वातावरण जो उन में वर्णन नथा कयूं त उहा आत्मकथा बेईमानी लॻंदी या ईअं लॻंदो त ज़बरदस्ती घरियल आहे भाषा जी सरलता हुजे पढ़ण वारे खे भाषा समुझ में अचे सवली लॻे तॾहिं ई उनखे पढ़ण में मज़ो ईंदो ॿियो

या को बि नसुर जो ईअं चएजे शाख अधूरी रहंदी हिन में जीअं लेखिका शुरुआत में ई लिखियो मां हैदराबादी त इन तरह सां लिखी वञे त तमामु बहितरीनु थी थींदो इन खां पोइ अहम घटनाउनि जो वर्णन लेखिका पंहिंजे जीवन जे अहम घटनाउनि जो वर्णन तमामु सुहिणे नमूने कयो आहे जो पढ़ण वारे खे ॾाढो आनंद बि अचे थो ऐं ईअं नथो लॻे त असां हिन खे अधि में छॾियूं जेसिताईं पूरो न कयूं तेसि ताईं हिकु प्यास मन में रहिजी थी वञे ॿियो आहे पंहिंजे जीवन में काफ़ी कुझु ॾिठो ॿुधो सठो ऐं संभालियो जेको कुझु लेखिका पंहिंजे जीवन में ॾिठो हो ॿुधो हो समाज या ताना सही या ॿियूं जेतिरी तकलीफ़ूं ॾिठईं हुन ॾाढो बेबाक तरीक़े सां हुन हिन पंहिंजी आत्मकथा में लिखियो आहे आसपासि जे माहौल में पंहिंजी पोपटी रंग रंग पखेड़े सोना रोपा मंज़र पढ़ंदड़ अॻियां पेश कया आहिनि हुन जेको कुझु लिखियो आहे उहो क़ाबिले तारीफ़ आहे इन में को शक कोन्हे इन्हनि मंज़रनि में उन जी हयातीअ जे हादिसनि आज़मूदनि तज़ुर्बनि ऐं वारदातुनि जा केतिरा ई तफ़सील हुन जे तलखियुनि में लुड़कनि खे लिखाए मुंहुं ते मुर्ख आणे पेश कया आहिनि शादीअ में थींदड़ु सौदेबाज़ीअ जो उन खंडन कयो आहे ऐं शादी रोकण लाइ पाण कदम खंयो आहे बिना कंहिं नतीजे जी परवाह करण पर जे पर तंहिं हूंदे बि भेण जी शादीअ में उहे गहणा कपिड़ा जेवर खेसि ॾियणा पिया इन घटना खे उहा समाज जी जंजीर में जकड़ियल कड़ी मञे थी आत्मीयता में हुन ॿुधायो आहे त आत्मीयता याने निजता पंहिंजपाई पुराणियुनि यादियूं हिन जो आधार हिकु हिकु करे लेखिका पंहिंजे जीवन जो यादू, परंदर अग्या, पेश के लेखी का जी यादूं पढ़ंदड़ अॻियां पेश कयूं आहिनि जंहिं मां संदसि चरित्र जूं ख़ासियतियूं निर्वाण थियनि थियूं लेखिका उन्हनि घटनाउनि जे ज़रिए असांखे हाणोकि परिवेश सां बि जोड़ियो आहे लेखिका जंहिं समस्या खे अॼु खां पंजाहु सठि साल पहिरीं ॿुधायो आहे अॼु बि समाज में मौजूदु आहे सचपच अॼु हिन उणाईअ खां परे थियणो आहे त लेखिका जो ઘટના કે પાણ સા જોડે તો પૂરે દેશ જે સમાજ માં એ ઉણઈ નીકળી વણી જી લેખિકા કે શાદી મે દેન જી સોદેવાજી પસંદ કોન હુઈ ઇન કરે ઓન શાદી કોન કઈ એરી તરહ લેખિકા સેલાવ જિંદગી જો નાવલે મે બ એરોઈ ઝિકર ગુલી નાલે છોકરી જો કહ્યો આય પેંજી શાદી કોન થી થે પર ઘર મે વો સ્ટોર મે રખેલ ખંડ જી બણી વાંગુર થી થે જો વખત તે કમ છે अॼु बि इहा ई हालति आहे उन वक़्त जे वातावरण जो परिचय हिन आत्मकथा में लेखिका तमाम सुहिणे नमूने उन वक़्त जे वातावरण जो परिचय ॾिनो आहे लेखिका पंहिंजी आत्मका में उन वक़्त जूं कहिड़ियूं रस्मूं रिवाज़ु हुयूं कहिड़ा रिवाज़ हुआ कहिड़ा ॾाजे में छा ॾिनो वेंदो हुओ सुखियूं कहिड़ियूं हुयूं इन रीति हुन सॼो ॿुधायो आहे भाषा सरलता લેખી કાજે કી આત્મકથા લખીયા તમામ સચ્ચાઈસા સરળતાસા રોચકતાસા ગડુગડ રસ બઢેલા હે પઢણ મે તમામ આનંદ તોચે જિતે જિતે ઇસ્તલા એ સમાજ મેતે તંજજી જરૂરત આય ઉતે તંજ કયો થઈ માં જે રૂપ મે ભાષા જો વાયપો મા તાકે જે આત્મકથા માં જે રૂપ મે ધ્યાન ખપે તહેના આત્મકથા કે પઢણ સા યો તમામ सिद्ध थो थिए त लेखिका जेको कुझु लिखियो आहे तीअं ई लिखियो आहे जीअं त आत्मका ख़ुदि जी कथा आहे जंहिं पाण लिखणो आहे त इन करे मां जे रूप में सॼो वाइपो थियलु आहे उदाहर जे रूप में जीअं हिक हंधि लिखियो अथई मां झगड़ो करणु न आई आहियां जेॾीमहिल हूअ पंहिंजे मंगेतर सां उन इंजीनियर सां मिलणु वई त उते लिखियो अथई त मां झगिड़ो करणु न आई आहियां सिर्फ़ु ॿुधाइण थी चाहियां त मूंखे शादीअ में सौदेबाजी पसंदि कोन्हे इन रीति सॼो जेको लिखियलु आहे उहो माउ जे रूप में लिखियलु आहे उनखां पोइ मां तव्हांखे ॿुधायो त हर कंहिं नसुर जो हर कंहिं लेखणीअ जो को न को मक़सदु ज़रूरु हुअणु खपे त हिन जो मक़सदु आहे छा त आत्मका लिखण जो मक़सदु ई हिन विद्या जे मक़सदु खे ॿुधाए थो आत्मकाऊं साहित्य जो मक़सदु स्वमूल्याकन आत्मनिमाण पंहिंजी आत्मा जी, जी। छंडु छाणि थिए थो इन रीति हिन आत्मकथा में जेके आत्मकथा लिखण जा तत्व आहिनि उहे सभु तमामु सुहिणे नमूने लिखियल विया आहिनि ॿुधाया विया आहिनि आत्मका जी ॼाण हासिलु करण लाइ अहम नुक़्ता कहिड़ा हुअणु खपनि उन्हनि जे बारे में संक्षिप्त में मां तव्हांखे ॿुधायां थो पहिरियों पंहिंजनि आदमुदनि ऐं वीचारनि खे सृजनात्मक ढंग सां लिखिणो पवंदो आहे जीअं वातावरणनि या संस्मरण लिख लिखंदा आहियूं साहित्य जे अलग अलग सिंफ़ुनि में कम आयल भाषा जे बारीकुनि जी चर्चा कंदा आहियूं जीअं कोई खास शख़्स वाक्य शैली उन जी सुष्मता जो ध्यान रखनि साहित्य जे अलग अलग सिंफ़ुनि जे बनावट जे भेद के समझन उन्हनि जे स्वरूप जी छंडु छाणि कबी आहे जीअं मज़मून वर्णन संस्मरण डायरी जीवनी आत्मकथा जेके पंहिंजे भावनाउनि जो इज़हार न करे सघंदा आहिनि उन्हनि खे पंहिंजे लफ़्ज़नि में ॿुधाईंदा आहिनि छाकाणि त आत्मकथा लिखंदड़ बि समाज जो ई हिकु हिसो आहे इनखां पोइ असां ॾिसंदासीं त लेखिका हिन में जेकी उन वक़्ति समाज जी सभिनी खां वॾी बुराई हुई देती लेती उन जी तमामु सुहिणे नमूने तमामु सुहिणे नमूने ओघर कई आहे आए। ऐं गॾु गॾु पाण इन रीति रिवाज़नि जे ख़िलाफ़ वञी करे ऐं पंहिंजे जीवन में उहा कथनी ऐं करणीअ में को अंतर न ॾेखारींदे जंहिंजे उहा ख़िलाफ़ु रही पूरो जीवन भर उन सां निभाईं धन्यवाद अॼु मां पंहिंजी वाणीअ खे हिते ई विराम ॾींदुमि धन्यवाद तव्हां सभिनी जो महिरबानी